कुरान जो तफसीर हदीस कंदी आहे छो त जंहिंखे कुरान नाज़िल थियो उहो ई कुरान खे वधीक समझो ऐं उन ई कुरान जी वधीक तफसीर ऐं तशरीह उम्मत खे ॿुधाई। अज़ीज़ान गिरामी, इन आयत जे तहत या त हुजूर बयान कनि या हुजूर जा असहाबी बयान जने मदीने वाले साईं जे मक्के कुरान जी वधीक ख़बर हुंदी या 15वीं सदी जे मौलवी खे वधीक ख़बर हुंदी? जवाब ॾियो। मौलवी जो इल्म मथे या असहाबी जो इल्म मथे? असमते घड़ी चोके जो इल्म मथे असहाबी मतलब समझी वहाबी केर असहाबी। इन उम्मत जो सब का वडो कुरान जो मुफस्सिर हजरत अब्दुल्ला बिन अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाए तो वलकद रआह नज़लतन उखरा काल रआ रब्बहु अज़्ज़ वजल। जेको जलवो मदीने वाले ॾिठो अखियुनि सां ॾिठई दिल उन जो इनकार न कयो। जंहिंजे रब फरमाए तो झगड़ो न कयो, जंहिंजे लाइ रब फरमाए तो ॿियो भेरो उहो जलवो ॾिठई। उहो जलवो छा हुयो, कंहिंखे ॾिठई, कंहिंजो मुशाहिदो कयई? हज़रत इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइनि था त मदीने वाले साईं रआ रब्बहु अज़्ज़ वजल महबूब करीम पंहिंजे रब करीम के पाण ॾिठो। कंहिंखे ॾिठई? रब जी ज़ात खे ॾिठई। हीअ रिवायत इमाम आजरी किताब शरीयह में आंदी आ, किताब सुन्नह में इब्न अबी आसिम या रिवायत आंदी आ, इमाम तबरानी माजम कबीर में या रिवायत आंदी आ, इमाम दारकुतनी रुयतुल्लाह किताब जे अंदर या रिवायत आंदी आ। हजरत इब्न अब्बास तो चवे त महबूब करीम जेको ॿियो भेरो जलवो ॾिठो उहो छा हुयो? रब जी ज़ात जो हुस्न बेमिसाल। जेके रब जेको गैबुल गुयूब आ, कुछ का कुछी ज़ात आ, जेके ला तुदरिकुल अबसार अखियों ने जो इदराक न करे सघंदियूं आहिनि, जेके न के नबी ॾिठो, न के फरिश्ते ॾिठो, न जिब्रील ऐं मीकाईल ॾिठो, न इसराफील ऐं इज़राईल ॾिठो, न के मखलूक ॾिठो, न के उलुल अज़म रसूल ॾिठो, न नबी पैगंबर ॾिठो, पर जे ॾिठो त तुंहिंजे मुंहिंजे नबी मोहम्मद करीम। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ॿी रिवायत इमाम आजुरी किताब शरीयह जिल्द 3 सुफ़ो नंबर 542 में उहा रिवायत भी हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास खां है। फरमाए तो त खुद मदीने वाले साईं फरमायो। पहली रिवायत हुई वो असर हुयो इब्न अब्बास का, वो तशरीह तफसीर हुयो इब्न अब्बास कयो। ही आहे रिवायत खुद मदीने वाले साईं फरमायो। अन इब्न अब्बास रज़ियल्लाहु अन्हुमा क़ाल क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रायतु रब्बी अज़्ज़ वजल। मदीने वाले साईं फरमायो त शबे मेराज मूं पाण पंहिंजे रब अज़्ज़